साईं फरमाइनि था वल्लज़ी नफ़्सी बियदिही मूंखे कसम आहे उन ज़ात जो जंहिंजे हथ में मुंहिंजी जान आहे सुभान अल्लाह मां मोहम्मद जो साह जंहिं रब जे हथ में आहे उन रब जो कसम थो खणा लौ लम तुस्निबू सुभान अल्लाह जेकॾहिं तव्हां गुनाह न कयो जेकॾहिं तव्हां बुराइयुनि जा कम न कयो तव्हां हड़ई नेक थी वञो हड़ई सालिह बणिजी वञो गुनाह न कयो लज़हब अल्लाहु तआला बिकुम अल्लाह सभिनी खे मारींदो सभिनी खे ज़मीन ते खणाईंदो वलजाअ बिक़ौमिन युज़निबून फयस्तग़फिरून अल्लाह तआला ताके मारे एड़ा माण्हू एड़ी क़ौम आणींदो जेके गुनाह कंदा वरी रब खां रोई माफ़ी तव्हां भली गुनाह न कयो तव्हां भली सभु नेकोकार बणिजी वञो रब तव्हांखे मारे अॻिते मोकिलींदो हलो जन्नत ॾे वरी अहिड़ा आणींदो जेके गुनाह कंदा वरी रोई रोई रब जे दर ते मनाईंदा सुभान अल्लाह रब खे पाने जो रोअण इस्तग़फ़ार पढ़ण बख़्शिश घुरण रब खे ॾाढी वणंदी आहे सुभान अल्लाह आबिदन जे इबादतन में ज़ाहिदन जे ज़ुहद में साजिदन जे सजदन में रब जी रहमत खे एतिरो करार न ईंदो आहे जेतिरो गुनहगार जे ॻोढ़नि में रब जी रहमत मुश्ताक हूंदी आहे गुनहगार बानी जे ॻोढ़नि जे मथां जिनी मलबानी का खता थी पवे ओ पाद किचिया में पाए रब जे दर ते अची बाहूं बंधी अर्ज़ तो गुज़ारे मुंहिंजा मौला खता करे वेठुसि मूंखे माफ़ कर हे मुंहिंजा मौला मुंहिंजी गुनाह मुंहिंजी खता खे माफ़ कर जेॾी महिल माण्हू रब जे दर ते आजिज़ी जो सॾड़ो थो करे रब चवंदो आहे जीअ चवां सुभान अल्लाह अल्लाह वलजाअ बिक़ौमिन युज़निबून फयस्तग़फिरून अल्लाह तआला फयग़फिर लहुम रब तव्हांखे मारे वरी अहिड़ा माण्हू पैदा कंदो जेके गुनाह कंदा वरी रब खां माफ़ी घुरंदा पोइ रब उन्हनि खे बख़्शे छॾींदो